अस्सलाम वालेकुम दोस्तों, कहिड़ा हालनि? ख़ुशी और मज़े दोस्तों, उम्मीद है बिल्कुल ठीक हूंदो। हाणे 2-3 ॾींहंनि खां पोइ पाण व्लॉग ठाहियूं पिया। इंशाल्लाह हाणे अल्लाह में उम्मीद है इंशाल्लाह हाणे कंटिन्यू पाण इहे कंदासीं व्लॉग। ऐं दोस्त कुझु घर जी आया आहियूं बालपुरी पार घुमण। हाणे घुमंदा था हलूं, थोरो नज़ारो बि ॾेखारींदा हलंदासीं। अल्लाह खैर करे। बाक़ी हिते पाकिस्तान में माशाल्लाह अहिड़ा नज़ारा आहिनि जेके घुमण जहिड़ा आहिनि, पर हुकुमराननि कल असांजी हिदायत हिते जेको न को अहिड़ो कमु ख़ासि कोन था करनि जो माण्हू घुमी सघे। अल्लाह साईं हिदायत ॾींदनि त भला पाकिस्तानी अवाम लाइ कुझु सोचनि, पाकिस्तान लाइ कुझु सोचनि। अल्लाह साईं हिदायत ॾींदनि। बाक़ी हाली फ़िलहाल त ॾिसी सघो था जबल ते चढ़ूं पिया। वो हेठि रहिजी आहे। तो पाण बालपुरी ते पहुची चुका आहियूं। अल्लाह खैर करे। हाणे असल में अॻिते पाण कोन था वञूं, छाजे करे उहो ॿार बीठा आहिनि, त पाण मिड़े ईअं चकर हणणु आयासीं ऐं वीडियो कुझु रिकॉर्ड करणु आयासीं। त उन हिसाब सां ॾिसी था सघो व्यू माशाल्लाह बहितरीनु आहे। हीअ साजिद मेमण, डॉक्टर साजिद। हलूं था।
तकरीबन जेको भी चक्कर हणण हलियासीं त कुझु तव्हांखे ॾेखारींदा बि हलूं ऐं इंशाल्लाह हाणे वापसि ईंदासीं पाण घर तरफ़। कुझु हुआ दोस्त बि आहिनि हिते, थोरो मिलंदासीं ऐं इंशाल्लाह फिर पोइ रवाना थी वेंदासीं। ठीकु है।